अवांखे आगाही ॾींदालू अहम ख़बर आहे। सिंध हाई कोर्ट में बीपी अखबार निसार खोड़ो जो नालो ECL मां कढण लाइ दरख़्वास्त ते ॿुधणी थी आहे। बिल्कुल नाज़रीन, नैब अमलदारनि तरफ़ां जवाब जमा करायो वियो। अदालत 3 हफ़्तनि अंदरि वफ़ाक़ी हुकूमत खां जवाब तलब करे वरितो आहे। वफ़ाक़ी हुकूमत जवाब जमा करण लाइ मोहलत घुरी वरिती आहे। असां ख़बर शेयर पिया कयूं। सिंध हाई कोर्ट में बीपी अखबार निसार खोड़ो जो नालो ECL मां कढण लाइ दरख़्वास्त ते ॿुधणी थी आहे। नैब अमलदारनि तरफ़ां जवाब जमा करायो वियो आहे। अदालत 3 हफ़्तनि अंदरि वफ़ाक़ी हुकूमत खां जवाब तलब करे वरितो आहे। अवांखे अपडेट कंदालू अहम ख़बर आहे। सिंध हाई कोर्ट में बीपी अखबार निसार खोड़ो जो नालो ECL मां कढण लाइ दरख़्वास्त ते ॿुधणी कई आहे। नैब अमलदारनि तरफ़ां जवाब जमा करायो वियो। अदालत 3 हफ़्तनि अंदरि वफ़ाक़ी हुकूमत खां जवाब तलब करे वरितो आहे। अपडेट कयूं पिया। सिंध हाई कोर्ट में बीपी अखबार निसार खोड़ो जो नालो ECL मां कढण लाइ दरख़्वास्त ते ॿुधणी थी आहे। अपडेट कयूं पिया। नैब अमलदारनि तरफ़ां जवाब जमा करायो वियो आहे। अदालत 3 हफ़्तनि अंदरि वफ़ाक़ी हुकूमत खां जवाब तलब करे वरितो आहे। वफ़ाक़ी हुकूमत जवाब जमा करण लाइ मोहलत घुरी वरिती आहे।